श्री गुरुचरणपदा जरागरि मनसि सकडे शुचिमाणि रघुकुलकनलीलया नाल्बे पलगळ बेगपरि बुद्धिहीन बुद्धिबल नडुतलिनी नीनू नीगि जय हनुमान् ज्ञानगुणसागर जय कपीशमू लोकविभााकर

पिडिरिः करदलितजवज्रगणनु भुजलिधरिसीदेव उपवीतवनु शङ्करजनन्य केसरिसुतने तेजगतापनि मूर्जगवन्द्यने। चतुरन् सुगुणन विद्यावन्तनु रामकार्यदलि दक्षनु इवनु रामकथामृतश्रवणासक्तनु सीतारामरमनदलि नलिवनु भरदलि सञ्जीविनी युतनन्दो लक्ष्मणप्राणव

परिणति नीनु रामनराज दहे पागिलि कावलु निन्ति हे नी हरुषदलि सुख सम्पदवु हरिवुदु इल्लि रक्षकनी निरे भयविन्नेल्लि निन्नय घर्जने भूर्गरे तदलि नडुगितु मूर्छग अ भीते हनुमनामीरेलिय भारभूत पिशाचि नशिषु दुरोग बलुविध पीडे अनुदिन हनुमन स्मरणे करण अर्पि सिह नव माडे रामने गम्यनु मुनि कुलकिल्ला अवनने कायुतनि निति हल्ला करुणिपे भक्त मनोरथवेल्ला हुवे सत्पलरस जग कियुग साधु यधाम शान्तधम रघुवर रामन प्रेम अष्ट सिद्धि नवनिधिनुजानकि कृपेन्दीता रार सायन रुचिनु सवयुता रामसेव निनि बजी पगे रामनु सुलभनु दुःखदुण्ड्वनवनु काल दली रामन नि पडवनु हरिभक्ति युविधर्या ननुकु हनुमन चिन्तन हनुमनेन निरे नमः सकट वल्लव ते वनु हनुमा जय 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 हनुमान गोसाई गुरुवर रूप सकलफलदायि बजिसिरे अनुदिन निय ना नाम वा, लीलयनुदीन भजसि रे तुलसीदासरमरे य दिनिदिरे सुलभव मुनि वाल्मीकियकृपयो कचिचमु वेगनि कार्य दसिद्धियो सलिमान करण कलुष दलोपा बेळगल सच्चिदानन्ददीप बेळगले सच्चिदानन्ददीप बेळगले सच्चिदानन्ददीप पवन तनय सङ्कटहरण मङ्गल आरामर मनमन्दिरदली दली नियासी नियासी